स अभिव्यक्तिया माध्यम ख हलिमे हरेक प्राणी या थगु साधु हरेक साया थगु मुदु जजलपा जी सबिना डंगोल नेपाल भाषा या भाषा साहित्य सम्पदा संगीत नापा संस्कृति खेले थगु जो मधुगु स थैका चना देवी हने बहपि व्यक्ति पिनिको स छिकपनिगु दथि बेगु छौगु तख ज्याजो हलिमे थया चंगु स साहित्य समाज न्याक ख हौयाको ज्याजोले चम साहित्यकार जोयागो नुगा ख छिकपनिगु दथि बेगु जुइ वेका ख साहित्यकार दिव्या बज्राचार्य जु वेक झासो वेका या त ज्याजोले लस्कसेया जुजुलपा चिता ज्याजोले लस्कस दु सुबा व्यस्तता दुगु कारण या नाना छि ज्याजोले झा त इ चोलाका दिला ओके निति चिता थाप्लाके सुरा देछना चना थौकनी छुकी व्यस्त ज्याजना दियाले आजी ठौकनी जाय आजी वो बाखला चया चने लुची बाख ठौकनी जिबटी छि बाख चेली जिगो लान्याना चंदु जिची बाख न चया चंदु अले आ ठुले चाहिँ नेपाल भाषा न बना चंदु मास्टर याउना चंदु अले आमियो जिगो लजगा भए के बिजी का छिछि बाख न चया दिला उपन्यास न चया दिला तो साहित्यिक यात्रा चाहिँ गु कथन यात्राले जिगो तो साहित्यिक यात्रा चाहिँ नापाजी जी 8 क्लास बनुले 8 कक्षा बनुले चाहिँ अनि आगोका उले चाहिँ जी नेपाली चया नेपाली भाषा अले बाल कार्यक्रम नेना उनी न जिगो अले जिगो बानन बडी चयाटी वे कयोपटी कविता जस्तै बुद्ध जयन्ती सम्बन्धी चिनाक त वे कयो कुदु अले वनपना अले थठन चय मनुथिन चाहिँ अपय कार्यक्रम नेन्यो बडी चय बानी ज्या होला पहिला अथे कविता र्याजी चयाटे दु नेपाली हो केन अछि दक्ले नापा चाहिँ नेपाली सूर्यागो ज्या दिला अथे त नेपाल भाषा चुइगो चाहिँ विचार गर्न होलाले नेपाल भाषा चुइगो विचार आछि ठौकरी फेसबुक यको चिस चले आ फेसबुक सोसय छग सुरी दाइयो पटी छौजी सुधीर खोपी दाइ होको साहित्यकार होको दाइयो छ पोस्ट खाना गिरिजा प्रसाद यो बुंदी लागि छौ चिना कन्टेडे बल्ला कासा जी टेंगु दुरिया ले जी उकेले आजी न छौ कविता चाहिँ रे उके छौ कविता चाहिँ होको दाइया त केन जिउ कविता बाला त नुगो नापायो थेन म छ बाला चाहिँ जी केटेरे बल्ला दुठाका बिर्या तैदि ल अले जी अनन्छ जी सुरु जलका हजुर छि सुरु चाहिँ चिना खनी से हजुर चिना खनी से सुरु हजुर छप चिना खनी का दिसले ठो चिना ख चाहिँ जी थयो कुमर नि छौ लाटिन जल चयो जिको चिना ख यो छक नली नस्वा होला चनी व्या जिया चनी छम धावक थे यावना चनी निरन्तर छम लजुबाटे भेव त्रास स्वाफुया पुटापिन्त अभाव्य मट मकेक अभाव्य मल मकेक चटी बावेक श्रम्य सभा काका खोबी सूचका कष्ट सूचका व दुखसिया चनी बाछेया थाजिया चनी सिचुगु फेया कुलाजिया लुमुगु जया जजिया येचुगु लया रूपजिया स्वाठे जापी ठ पुटाटेट घापाया अनुभूति मोजिक वा उसाय याटाप्याटा मोजिक दुखया लोटे लुफी महायक फया फटले अथक प्रयास खोबी सूचका कष्ट सूचका मा गुण निधि ज्याचनी वहे छम कवि छम स्रष्टा ठगु काव्य या त पुटा भापिया नुग पाथे टाका शैली बियाचनी छन्द छ्यापियाचनी ले या रस जाका चनी चटी थे मसी बावेका फया फटले निजी गाठाया त नुग या ग्वाख पाले सोचका काव्य या स्वा भापिया हलिमे मानवता या नली नस्वावेका चनी नली नसावला चनी लेख छम छिला छम साहित्यकार जिला त साहित्यकार दिव्या बज्राचार्य बोलङ्केको खेले चाहिँ सुना हपा बिया दिलले ठुके बोलङ्के नपारहरूले चाहिँ नि जिला दक्कै खनाका पासपी नखना परिवार नखना अहिले जस्तो अब साहित्यिक गुलिन संस्था त दै साहित्यिक प्रोग्राम ठौकने यो कोही जोया छौँ उकेन जी अपोलिए बोटिकया उकेन बोटिकया अहिले अपोजी ड्यामल ढाँचा दक्कोसिन उले भूमिका दु
ठिकै मुख्य ना सुइता लुमङ्के माछा चाहिँ सुइता लुमङ्का दियाले मुख्य लुमङ्कीलाई ठयो प्रयास हिसाबमा ठड लुमङ्की बहजु ठेछ का जी चाहिँ गनाउने माललाई साहित्यलाई थयो अभ्यासलाई माल्ने छ अब साहित्यलाई माला जना भन्दा चिनाको माला चिबाको माला अहिले उके पला न्याकी डला थयो पलाए पहिला न्याकी मालिने छ चुयोपट्टि 8 डे माला छिन्थो उपन्यास मेजु न चया दिगो जुल थुगु सफु पिथने दिगो झोले यो अनुभव छ कन तना दिसाले ठो सपु न छौ ठो गुली वर्ष न्यारो 3-4 वर्ष न्या हटे छ त मोटरा साइमी सरी छग चाहिँ नि ठुन मोटरा साइमी सेन वेकन कलेनाडी आछि उन्मुची साहित्य चया दि ढुङ्ला उपन्यास न छौ सूर्यना दिस उपन्यास चया दिस द वेकन तयादिला अझै फेसबुक खुम्जुला ओकेलाई जिउ सरजी आँटिया रे अहिले छिटो आँटेन छिटो लकडाउन टाइममा चाहिँ अहिले अफिस जाओ ठो चेउ बची हैन निचे बची हैन छिटो चेसिरेको 6 महिना भित्रै चाहिँ चेसिरेको जुलगाटो उपन्यास चाहिँ अहिले ठो चाहिँ 12 जना उपन्यासकार पिनिगो धीरे बल्ला या त दुठ्याउ उपन्यास हजुर अहिले थो बाखनले चाहिँ गु कथा सृजना जुले थो बाखन मेजु बाख गेरा पहिला उपन्यास चाहिँ छिठाको प्लट ल्यावे मको जी चाहिँ मजबले चाहिँ के पगेन आजनु क जिगो मानस पटले वे दटका छ मजबले चिज पगेन आज उके आठ जाकुटी नाप जाकुटी जायाबले गुली ठ पगेन चंदै नि थमेसँग खाना चंदै ठ गुली ठाकोपटी जी उके त कया चयाटेरो ढय टोली न बयान दुटुके टोली न बयान दु अले उके त चया थो उपन्यासपति छ चाहिँ मेजु गु कथा जुला तले तो मेजु गिको छ गुकुटा ल ठो दक्कै मेजु पनि कहानी न जुल अले ठिकै छ म मेन भूमिका न मेजु ये जुल उगे जी ठिकै मेजु ये चाहिँ मेजु रे गएर मेजु डाला पटी चाहिँ दक्कुसन नारी पिण्ड मेजु ल ताइ हो एसा मेजु ढासाटे एकदम नली मेजु थे ल्यासी मथे बिचाइने जी ओ ठो उके हिसाबमा चाहिँ ठो नाम भएको जी हजुर तो मेजु बाहेकन छिचिगो मल्टा जिबाखा मुना सफु पिकाना दिल ओके चाहिँ छुछु बाखा त दुथ्याले चिबाखले चाहिँ थो चिगो मल्टा चिबाखले सफुले चाहिँ बाखा दुथ्या राइले ठुकीला 60 वटा गुलीवटा बाखांडु जम्मा मला आज ठक्कला ढ्याम फुटा आठके आत्मपरक ढ्या बाखांडु मनो जीव मन चाहिँ हैन बाखांडु पारिवारिक नदु अब अले समाज ज्याजो प्रकृति के त कया चाहिँ अले 60 वटा मायाका बाखा दुताया दिल छि अल्थो सफु यागु छ चाहिँ चिगो मल्टा हे छाजुलले ठिकै त चिगो मल्टा चाहिँ आ चिगो मल्टा चाहिँ गेना यस जापना चाहिँ बाखा सबटे चिगो मल्टा रे ढु मला छि आ चिर गपी मस्त जला ठो गयो चिगो मल्टा थे हाना रे दाइनी अले उके लागि अले चिगो मल्टा ढासाटे हाना ठो चिगो मल्टा यो कुमुना बाखा छि बाखा योपटी चाहिँ टक्क चन मारे दाइनी अले ओ हिसाबमा चाहिँ जिठो किताब पितान चिगो मल्टा ढाका बाखा टे मुना ज्यान छि बाखा मुना ज्यान अथवा सफु त प्रकाशन याबले चाहिँ लगानी गु कथा जुइले ठुकी चाहिँ लगानी जिप्सन चाहिँ आटो त नागार्जुन पब्लिकेसन प्या हजुर ठो सको नागार्जुन पब्लिकेसन प्या हजुर नर्मेडिस सर वे गएपटी सल्लाह न प्या हजुर ज्या जिप्सन ठुकी लगानी चाहिँ महिना अरे लगानी महिना जिबी पेमिसु सफु चाहिँ ठुए नाप विमोचन यान हो जिप्सन विमोचन यानले जगपटी चाहिँ टेवा खर्च जुल हामीले चाहिँ मजु अल विमोचन या बले अन सफु न्यावे पिंडु लागि गथे खले लिपाठवा गन पसले छया सफुमी मागो अवस्था दुकी गथे जो ठिकै चाहिँ ठो विषयले खलाबले पटी चाहिँ छिटो माइफे चोगा नेपाल भाषा सफु मिमनबले मला अले छमनीमा पासमिसा चाहिँ जिउ ढ्या चाहिँ काइ न्यूसँग टोटाउ ढ्या दैदी अले मेबी पसले चबिसा चाहिँ नेपाल भाषा किताब चले मजु ठो त्या खाख्यौ संकेज अले जस्तै अब गन पसले मिसा त छि चना जोंडु चाहिँ इन्समपटी चाहिँ हपा बिटे चाहिँ जिउ टोटा दिसले ढ्या गइ न्याइसँग दाइ इरि गुगन मिसन त चना जोंडु खा डाइरेक्ट न सही मगो छु छिटो त चले मजु ढ्या किताब छ एकै सही मगो छु वो चाहिँ एकदम बामला पक्ष खगा व चाहिँ आज जस्तै पसले टेटला छिस नेपाल भाषा किताब ढासा नेवाटेसला टसा जिउनी हापा लेखक टेटा हापा हिसाब न जिउ न्यूसँग तयारी सरे ढासा थय मन न आउँछ नि मलाई अहिले इन्सन पटी छ भ्या जिउनी ग्राहक टेटा दुनी जिउ ठे नेपाल भाषा किताब प्याया चन्डु ठोन्या नाइकी मार्या इन्सन छौ विज्ञापनलाई याचिक तर इन्सन चाहिँ अठे मको खनेका हजुर आथो पीडीएफ डिजिटल जमाना लो पीडीएफ आखा बनी अपसेना वे छोले चाहिँ तो किताब न्याना बनी पिन मजुको खला उके चाहिँ छिछु था दिले मको छिटो नेपाल भाषा किताब चाहिँ नि पासको आठो
बल्ल बल्ल नेपाल भाषा दाला परिजा अब बहिस्कपि मनु त अब न्यावया छौँ दो कारण चाहिँ बहिस्क परिजा गेरा छ तो इमसँग चाहिँ डिजिटलले चाहिँ घटना या परिजा नलेज कमी ढुकने वो हिसाब चाहिँ इमसँग डिजिटली थवे किताब न डिजिटली या जुर्या इमसँग दिमागे तय मटन वे कपिन्छ दिमागे मटन ज्या परिजा झिया आमे पनि विदेशी ते गुली किताब न सपोर्ट सुरु तो नेपाल भाषा परिजा कमी टिनका डिजिटली चाहिँ आ झिनकर नगरिन चौजी परिजा आज थवे मेहनती परिजा पारिश्रमिक वैला ढ्या थमेसँग बिचाएर चाहिँ आठै डिजिटाइज ज्याट ल्याला परिजा जिसम मिला फैये म खोजल हाना बन बनिला म बनिला वो हिसाब पनि छ यदि किताब जुसाला एक किताब वे कन कालकार्य छौ थैदा प्रोत्साहन दया चाहिँ नि अच्छा पारिश्रमिक खन लाया दिला अन्त किताब छ प्रकाशन याद हुँगा चाहिँ थै लगानी थै पारिश्रमिक चाहिँ उठे जो कि मजुरले जिसो त किताब डक्कै मी फस चाहिँ उठे जो जस्तै आजि ठुके लागि चाहिँ नि जी जम्मा थए बजेट त योजला ठुके चाहिँ लागि चाहिँ बजेट जम्मा 30,000 खर्च योजला ठुके चाहिँ अहिले तो 30,000 आज चाहिँ ठुके बछि मिया अहिले आ बछि मियोले गुली से पिसला गुली बागदन का तर जिसमी फस चाहिँ नि एकदमै छिटो फाइदा न ढुका मी फसका न्याना बियोसा गुली सोक्मी बाजुमे जुपिसँग चाहिँ थो सफु त म बंगुन जेफु छिगो थो मेजो उपन्यास छिगो मल्ता किताब चाहिँ छाबुले मागुले बचखन कनादिसले तो मेजो उपन्यास चाहिँ जस्तै आठवटी नेपाल भाषा चिस साहित्य बनिरहेछ छु ज्ञान काटक अहिले यहाँ न साहित्यलाई छौ ज्ञान दिएर यो मन विचार दया चाहिँ आठके हु ख सिक्यो खसा जी चाहिँ जिटा म सिक्यो खसा जी गयो किसिम उपन्यास चाहिँ जिगो पाख गयो किसिमका आठो सामाजिक परिवेशले मिले जो कि मजो ठो जमानै लागि मिले जो कि मजो मलाई वो स्वेटर न जस्तै जिगो उपन्यास हो जी भाखा चाहिँ बनि माथे जग्गा आ जस्तै थो मेजो उपन्यास जी ठो नापा नापा टोले गेजी ख टोले नापा जिगो जी टोले चाहिँ गेरा छ अन चाहिँ वापिउनी पियो कुटुजुला वापिउनी बिउ वो टोले गयो नि सुनि जो वापिउनी टाइममा गयो नि सुनि द कसो थन चिन्ता न अयो वातावरण न जी ठिके तयदु आठो ची भाखा जिगो मल्ता चाहिँ गेरा छ थौकने आठो कने जमाना मस्त दक्कै 6 जना भिडियो सया चाहिँ एउटा मोबाइलले बिजी स्क्रोल ल्यामे दिन्छ अहिले उके चाहिँ परिवेश मस्त र छु प्रभाव परे जल जी उके पति दिठन उके नै जया त इडो बाक्न किताब सुन छ म मनुख चाहिँ थोक सफु न्याना बनायो चाहिँ न्याना भंगो यो मु सालाकाई कि मकाइले यहाँ किताबे न मुला दय यहाँ जुसान यहाँ नुगुम लेखक थिएन के चाहिँ बारे चाहिँ ढाला जेम्सी साला काय कहिने भाषा साँचे कि अहिले जिगो उमेर अनुसार जी गठे विकास यदि वयस्क बिस बनरास एजीबी नापा ठटे आठौँ पनि ठे गरे ज्ञान ठे कि यदि नुगु पिन्छ बों खस चाहिँ मलाई ए नापा ठो एजेला आठो नापा ठे जी कनि गरे नुगु पिन्छ न अट्ना ठिकै नि छ वो चाहिँ ठिकै चाहिँ दुगो त्यो सफलिन हजुर थोइ झोले छ छि चया दिगो छि पाखा छ पुनि गादी सले छि गम त थोइ सफै पाखा नि अरे जीवन नाच दाइरे सो पासा छम फोने रावपटी पाखा जुठो पाखा ये छगा पासा छम फोने तस्क न्याइ पुगु इ नापायाको इ निछि हे ट्वाया चुके मनु त इरु ठिरु जुइको ट्वाया बुजुर्ग त फल्चा खने दया चोनी मस्ते गु कालकुल ल्यासे ल्यामटे गु निलासु ता दया चोनी आवया ट्वाले चोंगु फल्सा त शून्य ज्यावना चोंगुदु टुया ल बुलेया वना चोंगुदु ट्वाले चोनी पि मनुते त आ व्यस्तता टोफिया हया चोंगुदु थौए थो ट्वाले छगु मधुर कोमल स ठया चोंगुदु छम मचया वो मचा छे लुखावना ने मखना जाकी बजी फोवना चोंगु मखु छम पासा फोवना चोंगुदु पासा छमनि म फोने दादा जी मिटेर ठोटाले सुहे पासा मन त यो तबा यो तमा यो तटा यो चमा यो दाइ यो काका यो मामा सु मिटेर पासा दसा पिने छया हाइदिसला दादा ठजागो मार्मिक सताया छकाछि दुनी चम मचा थ माया के नेना मा ओ दाइचा छुफ ओ गुठे जी मठुला मचया मामा बालक नुगले ठी कठ मचया त ठिका चन मिटे त पास फों गुका थौकने मस्ते छे लिमला मोबाइल गेम मिटेगु भिडियो सोएगु ल्यापटप मिटेगु टिभी सोएगु लिहे व्यस्त पिने मिटे त वो पि सुहे मडु उकी पास फों गु बाबे पिने मिटे भने त
टुटे मडेयापी तर मिटे फुपी मस्त छे बेस्त जिट छन्त पिने मिटे त छुएको महडो तर छुया छङ्गो निपा टुटी हे चले मजु आजी मोटा पयना सुनको चनेको कानी पुटा सुरा सुरादो छिटो चिगो मल्ता सफुटी 60वटा मायाको चिपा खन्दु दया दिल ओली मछि सब चिपा खन्दु लि छिछोय चिपा खन्छ बना दिए जिरो ठो चिपा खन्छ सिके हसो छारे जिरो ठो छे यो कहानी लिसिन मिले जुज्या जिगो न्याय चाहिँ नि उया गेरासा नाबनाबला मस्त यो कुन दया जने जिमिए पासम थाया वसा गुल्ली पास पिदो जो निने अझै पाजे म्याबे ध्या दया चाहिँ क्याबे ध्या पास पियो गुडु अले आजिगो थौकले मस्त न यो निम जको मस्त दया चाहिँ अले जिबी आ टाले न टाले जुसो चाहिँ नि यो को पास पिन दया चाहिँ वछम वछम प्या वइ नि सा अले जिबी टाले चले चाहिँ सुय मस्त प्या वइ मको जो अले न्याय पासै मरु गाले त्यहाँ पास मरु अले यहाँ ब्लेन कि मसा जिए पास चना बिमाला उइ छु मिटी मासा गन नभए टाले मस्त पिडो साइकल गेसेका चाहिँ ब्याट मिटी सेका चाहिँ आठौँ कने एरियो छु मरु अले वो म चाहिँ नि याब्ले जिटा ध्यान म जिगो पास छ्या मरु ध्यान नि नाच नि छु अले ओके त कहाँ जिन्छ यो गर्न हजुर सुबादो छिटा अथे त छ उपन्यास श्वेत चाहिँ छिटा गुली थाकुल लेटके पात्र माने त पात्र नाप बाखन जो लागे त चाहिँ गुली थाकुल कथेना बिचायान दिमाल वचकन कनालिसन उपन्यास श्वेत होला बटिजा ठाकुर ज्या खन भाषण मिल्यामा जिन टन्डुगु चयु ज्याजिको भाषण जि आ बनासले जिटय लगेजु जि टुके भाषा बटिजा मिल्यामा फुटे जिटय ता अले जि टुके पात्र त माल त छम पात्रलाई जिठे जुल जिए जुल ओके अपुक जिए कया जिए अले जि त अफिस वनले ले गयो व्यवहार सहायमाले वन जि तुए तया अले मेरो छौ चाहिँ गेरा छ आठो मेपी पात्र मालबे चाहिँ जिगुए छम पास छम जस्तो मखुले लाना वो जीवन बर्बाद थे जुरु अले उके त कया जी उके त आरार्य नाय हजुर मे जो उपन्यास चाहिँ छि थमासा खंगु थयो घटनाए आधारियाना चया दिल वो बाहेकले मेउ छु खन्तु थ्याले ठुके मेला जी छुन खम दुमट्याका जस्तै आठो जी बढी वो बयान यानो उले टोल्यो बयान यानो जुल अले अफिस आछि नाबा वनले बसे छन् बले गुली ठाको मिस्तेसँग जस्तै मिस्तेसँग सहायमा ओपटी छिटा चाहे मजोपटी जिसँग सहाय बसे सहायमा लाछ नि निसा अयो खचै पटी छ दुका ठिकै चाहिँ हजुर अथे आछि मिसा साहित्य मुनाया छ्यान्जेन ज्यादी अथे बाहन्द बुया वो लोक साहित्य परिषद यान सदस्य ज्यादी आठो संघ संस्था पिसा चाहिँ छुछु ज्यायान चंगोदुले थो मिसा साहित्यकार मुना चाहिँ नि जिम थयो ग्रुप आ थयो ग्रुप मिसा साहित्यकार मुना रानी जिम दको ससुपिला जिमको अलि ससुपि म जिम थयो ग्रुप चाहिँ नि छक चिबा खयोपटी तालिम चिबा खन्चो तालिम बिया ओन प्रोग्राम यादन अलि चिन कुन्टिनी लक्ष्मी जी पूर्व प्रागी लक्ष्मी माली तथा वै गए छि वना चाहिँ जिमस चिना ख गठि छुगु चिना ख गठि जिमारे न जिम सिकेट त अलि वसा न्यो चाहिँ हान नवीन जी वरिष्ठ कवि नवीन चित्रकार वे गए ठा वना न जिमस चिबा ख गठि जिमारे जिमस सेका अलि वे न्यो चाहिँ नि जिमी मिस साहित्यकार मुनायो छौ नुडा जुपले चाहिँ वरिष्ठ चिबा ख चोमी साहित्यकार ध्रुव मण्डीकर्मी वेको पाखेन चिबा खयोपटी छौ सहल याना ब्याका वेको पाखेन जिम कोही खसीका हजुर मिसा साहित्य मुनाया छान्जे जुगो हिसाब थो संघ संस्था चाहिँ आर्थिक संकलन गु कथा ज्याचंगो दुले आर्थिक संकलन जिम योको बजेट चाहिँ ज्या मया नि जुल अले आदका संकलन चाहिँ जिम ठठयका ठ दुजपि गुन जिबि दको मुनाए सुन प्रोग्राम या मास जिम दको मुनाए थये वो गुहाली कथा जु कि हाना वइ त लिटवइ कि गथे जि लिटवइ मको गुहाली कथा हे क हातक चाहिँ अठेना जिसो दर्दा महिने न जुल दको ठठय त मिसा साहित्य मुनाले चाहिँ मिसा पि जग दुजा जुल कि मिजा पि न त थ्याले ठके आटक मिसा पि जके खनि हजुर गोम दुलेट के दुजा 14 जना दुजा नापाइमा निवर्तमान नायक अञ्जना तामाकार वेको चाहिँ हटी आ चाहिँ नायक विमल प्रभा बजाचारी हजुर दको साहित्य चयादी हजुर हजुर त मिसा साहित्य कमे जके खनेदो नि अप मिसा पिसा साहित्य चेउयाइ मको मोये जक खनेदो र मिसा साहित्यकार पिण्ड थक्यागु चेगु हपाबीगु ओके नीति चाहिँ छुया माथे चोंदे ओके जिप्स नापनाप चाहिँ सिमको अटे ठ गेजु खमेपि अटे जिम खनिगा जस्तै जी
थो मिसा साहित्यकार मुनाले वो ग्रुपे ज्याजी सिलकी मिसा टेरे गुली प्रॉब्लम दुखनी समस्यालाई यो कोही दुखनी गन छौ प्रोग्रामे ज्याजले वन माल्ला चाहिँ जी मला जी छे जाठी मार्या तया जिल्ला गुली आ मस्त चिचिर गजे मस्त से मार्या तय अले आन गुली चाहिँ जबेना जपि दुसा चाहिँ नि जी जबे वन माजे विधान दै मुकोरे अपो समस्या जी जबि स्या छि जबि स्यान अपो समस्या छे ज्याइए खखनेगा गुली यहाँ जिम भात जाने के मा जाटिया जाने के मा जाता नहीं मको जी न के मारे सुटे प्रोग्राम चाहिँ लागुली मोइ पिनडो अयो चाहिँ गुल्ली समस्या दुखने छ अले जिम वो दे पति चाहिँ छे खनिङका वस जे जी नि जी बाला ज्याए वनास न खटो बामला ज्या मक दासा इबि चाहिँ माने जी मको म चाहिँ यकै खगा जी समस्या आ वेक अप इन द चाहिँ साहित्य क्षेत्र दुत हे त साहित्य ससान वेक अप इन लिचिला जन वेक अप इन न्याने हे त छ्या माला जिमसँग चाहिँ यहाँ यता गएर जुम जिमसँग चाहिँ कन्टिन्युअस जुम मिटिङ दिया चाहिँ यहाँ छ न प्यामे मलाई छ जुम मिटिङ यहाँ जुम मिटिङ यहाँ बनी अहिले जिबी महिना छ अथवा हप्ता महिना नि कसोको जिबी जुम मिटिङ चाहिँ छ नि अथवा मेसेन्जर मिटिङ चाहिँ छ नि जिबी अहिले मलाई पिनी मन मलाई छ जिन जुम मिटिङ ए बाचन यहाँ अथवा चाहिँ जिमसँग यहाँ छ नुका अहिले मेसेन्जर भिडियो लदैमको मेसेन्जर यहाँ बाचन यहाँ अथवा चाहिँ प्रोग्राम यहाँ छ हजुर अथवा तो मिसा साहित्य मुनाया छन्जे जिया दिला अथवा संघ संस्था छि दर्ता मजुनी तया दिला नि दर्ता याको विचार दुकी मटुले आए त ल पटि जिप्सला खला नाचो नडु दर्ता या किस्म दर्ता या नाउनला पटि छ एकदम फ्री नसन जान या दैरा चाहिँ जिम खज्या छ ग्रुप पेज हजुर त मिसा साहित्य मुनायो पटि योजना चाहिँ छोछोतुले आठौँ कुनै योजना जिप्सँग चाहिँ बिस्तारै बिस्तारै देखायो योजना चाहिँ हो जिप्सँग आठौँ चिबाक सहल या चिबाक सिनी केने चाहिँ डकुवा गुली नुगु नुगु पि चोमी त दै चाहिँ डकुसन मसिका जिमसँग मम्सिउनी नुगु नु एला जिन नुगुमे क एसा जिसा नुगु पिन वया चपिँदै इन्त मसिका इन्त छौ चाहिँ निचियो बडिसा प्रोग्राम या चाहिँ जिमी बिचाडो चिबाकन सम्बन्धी न अहिले चिनाक सम्बन्धी न अहिले अथवा हाइकु ठुला अहिले छौ जिमसँग क्याटेगोरी दिएका अथवा चाहिँ हजुर छिकपिसँग त्यो तालिम न बिउपट्टि ज्याजो दुकी कति ख तालिम बिर जिम्ना खल ज्याजो दु जिमसँग गन्डाटको वन भइ हो तालिम बिरपट्टि जा बजेट न सात बिमा हो के जिमसँग दर्ता नहुने खल हो चाहिँ जिमि सहल ज्याजो अथे तो नुबी चोमी पिन्द चाहिँ गु कथा मसिके फैले नुगुमी मसिकी रहेछ जस्तै नुगुमी मसिकी लागि जी चाहिँ पासै मार्फतै मसिका छ नगा जी फेसबुके नुगुपिनसँग पोस्ट नयै मको अफुला फेसबुके ख पोस्ट मको जे जी पास दिनसँग गन न्यु बाने ज्याउनी खनिका सु चैपि दुला र्या न्यु ज्याले गुलीले मसिया चपिन दैला ale चोनी जिम म्यान चराई गुलिस्या पासै म्यान अर्थे ज्या ale छम्नी म जिमसँग चाहिँ साला मसिका दैटुका हजुर अछिना छ न दया दिला लिमलाना जुम मिटिङ चना मेसेन्जर न बाचन याना दया दिला अथे तो सोशल मीडिया पोस्ट याना न धेरै बला या फै कि म फैले सोशल मिडिया पोस्ट याना धेरै बेला या त पटि चाहिँ थाय थाकि थेसँग ठौकने प्रविधि पटि चाहिँ त कुसाना मोठ्या छौ अवस्था दु ठौकनेला प्रविधि न थाहा भन्नुला एआई प्रविधि ठाउँ एआई ढाँचा न अनि मिसँग स्कुल छौ हिसाब जस्तै टिकटक फेसबुक मिसँग चलाए ससान जस्तै प्रविधि जस्तै टाइप यासेक माला आजिमसँग गेरा छ इंग्लिशसँग टाइप न भला ठाउँको दे मस्तसँग खुर्रया नाइ वर्ड फाइल ढाला न इमसँग ठु इन्च चाहिँ नि प्रिटी फोन्टमा वर्ड फाइल चाहिँ ढाला इमसँग प्रिटी फोन्ट ढाला थ्री मको वो पटि चाहिँ ठिक अवस्था युनिकोड है हैन एबी युनिकोड न टाइप यासै मको खाना अहिले वो ज्या पटि चाहिँ थाय थाको गाट्न इमसँग चाहिँ गेरा छ न जी विकेन्ड जना से अथवा ठस्या सशिपिङ के जना के जना से र्या पटि चाहिँ परिश्रम न यही मको गनि जी ठु हिसाब चाहिँ अठि चाहिँ यो कोइ ज्या छ टुका मसा ढल्ला मसका जी चया त्यो पाना यो फोटो छया र्या दाइ वो पटि चाहिँ विस्तार जिनिस ज्या त आज न्यु कने कसी भित्रै माउजला इमसँग हाना छयाला टाइपेना छन् माला चाहिँ उके चाहिँ पटि चाहिँ रुकावट चाहिँ अठै छ हजुर अथे आना त थिन दया दिल ई यो कमी जोलिन ई व्यस्तता यो कारण न मनु त न्याने वे मफेचन आ त प्रविधि यो न्यान थावे चंगो इले चाहिँ ई न मजा के त प्रविधि न छेला चाहिँ गु कथा न्याउने फैले अब अपो इमसन जिसा आठो छमछमेस त
प्रविधि सेना बिउला खंजिमु इन थय अभ्यास सन थय प्र्याक्टिस या माउजुल अले आ न्याउने जिसा गुकुट न्याउने ढ्याङ छौ पलाल छिला माया मला न्या केट आ जिमसा चाहिँ नि जिगु विचार न चाहिँ नि न्या केट अप ठौकने इन्सा चाहिँ अटे गुली मस अपिङ ह कम्प्युटर मस इन्सा पटि चाहिँ ठुकु चाहिँ जुठे जगा अटे या जाया अफ इथे ज आज चाहिँ मिगो जिमसा वो बौद्ध बृहत बौद्ध सम्मेलन जुब्लेन दक्कै जिमसा फेसबुक मेसेन्जर मार्फत के दुठ्याको खज अलि उके चाहिँ नि मसिपिन तल जिमसा जि थ मसिपिन तल जि दक्को ठिकाबे ठेठेना छ्याइरा जि ठिकाबे अलि मसिपिन छ इन्साला ताइ पानाय छयाला छया पानाय छयाला नक्तिनी छि त बौद्ध सम्मेलने चैत पाना छयाला थया दिलजि अझै त सम्मेलन ने चाहिँ छु ज्याजुलले चिना ख कनिको ज्याजुल के गठित ख उके चाहिँ चिनाख चिबाखहरू अलि गुली गुली नोचुन छपु चाहिँ नोचुन हौडु नोचुन चोसुन हौडु अलि अप जिमसला आन चिबाख चिनाख ढ्या तय ग मुनुटे समट्या चाहिँ नि जिला ढाइथे जिगु चोसो छपुन दुठ्याका दिस ढ्या इना प्याट अलि चोसो नटुगा अलि छि बौद्ध सम्मेलन दैदिउने ठुकै यो चेमाउ चिनाख चिबाख चाहिँ बौद्ध सम्बन्धी चेमाउ खकी मे शीर्षकमा बुद्धको वे सम्बन्धीका बौद्ध सम्बन्धीका बुद्ध सम्बन्धी चिस ज्ञान क्या हो के सम्झनु वे चाहिँ ख हजुर खला मलाई झले हाक्न छपु चिबाख निका दिसले जिठो पटिचा फरक किसिमको पनि चिबाख पनि पनि जिगुठो चिबाख यो छ मचोगु बाल्टिनिया बाख छगु ट्वाले ऐतिहासिक टुङ छगडु ट्वाले चोपिन्द ल या पिढे मोडु टुन्ठी ल साले त तया तगु बाल्टिनिया नि छिलिमला सकसिया ल साले त वहे बाल्टिन छिलिगु वो बाल्टिन टुन्ठी कुटुवन कि सकसिया सापे मटिना केना ट्वाहे दनावया बाल्टिनिया त काकोचा उखे ठुके चाक छिवाका काकोचा थकाइगु काकोचा थकाइगु गब्ले गब्ले लिकामा फेया चच्छी टुन्ठी कोपना चनी ल साली बले टुया अंगले ढ्वा आइगु बाल्टिनिया इच्छा है मोडुसा पटचिनीगु बाल्टिनिया सिटे अपायचु थाना होइगु वसा फे वसा बाल्टिन अनहे दै सुना दुकया छियंकी भको आवया वो बाल्टिन बाज्यो वन खट न गुठे रूप बेरूप ज्यावन पेठा न्याठा पर्चिनी ढुङ्कल बाल्टिन टुन्ठिया पखाले डिकलेकी ढेचुई ढुङ्कल उकिया पिय जेला वंगुनी बल बल डक्कुसिन छेलाहे चन छनु छमेसिया लापरवाही बाल्टिन टुन्ठी कुटुवन अले सुनान ठकाट कुटमयाट सिनी ढुङ्गुको बाल्टिन कुटुवना छु मपाटायाथे आ ककाले दैगु ककुया चोका झ्वाझा सु मवल वो बाल्टिनिया भटिजा ल्यो डुगु आत्मा परमात्मा तन मन तु या दुने मर्यावन ट्वाबा पिन्छ नुगु बाल्टिन तु या पखले ट्याक्क टिकेल सुनादु छिटा हजुर छुना छप चिबाख अथवा चिनाख उपन्यास चेबले चाहिँ गु कथ सृजना जुइले ठो चाहिँ वो सृजना जी चाहिँ गेरास जी चाहिँ ची आगन लेवना चनी ब्ले चिजा छौ नुगुपटी चीज खना चनी वो घटना खना चनी अले जिगु नुगले चाहिँ दया चनीका ठुके आ वो चिजा स्योपटी चीज कस एठुके पिंगेट ठेया माउ खनी अथवा गठी चाहिँ वो स्यो ढाइथे दुनी अले वो जिगु नुगले दया चनी अले जी लुमसा चाहिँ छेउना चो भनि जुल अलि मसोतले जिगु मने चाहिँ उगे दुख बिहा चाहिँ सुजिरा चो ढाइथे दिने एवो विषय दनी ढाइथे दुख बिहा चाहिँ अलि छन के छन चाहिँ उहे अछिना चाहिँ अलि गुली गुली यो को लोमना न हुनी गा ठौ जिठो के बाखे बारे बाखौ चाहिँ रे जी बिचाइ जीव लोन मनि दिनका न हजुर अलि अथे जीवले छु विषय चाहिँ नुगु विषय अथवा छि आफै कल्पना याना चयन दिको दुकी मरुले अपोय जी कल्पना नाय चाहिँ आज सेठो बाल्टिनी बाखौ जी कल्पना नाय चाहिँ जुलले बाल्टिनी त्या छौ प्रतीक छेलु जुल बाल्टिनी मनटेस अथवा बाल्टिनी लिसेपटी जा मनुटे जीवन न पटी मिले जुठे हो जस्तै गुली गुली मनटेर गई युज ए मनटेस मलाई वे दुख छु जान सुनान ग्वाल्न यही भको अय किस्म चाहिँ जिठो बाल्टिनी बाखौ चाहिँ आथे आथो गुली आछि बना दिला गुली बोमी बिस चाहिँ थो
बाखा चाहिँ छु विषयले जोगो धरा मथि न य वेक पिन्दा चाहिँ गुज्यागो सन्देश बिया दिले थि वेक त चाहिँ मथि अपोस्या गुलेगले ढाइजुको म्यापिन्छ मम्मी जो बाखमा मुठो ध्यान ढाइ जी चाहिँ द वो ठिकी डल भरिसा समीक्षा न या माउ कहला जी थय बाखमा ठमेसँग ठिका छ न गुलेगले ठ्याके यदि सुनानी अवस्था चाहिँ ठिकाला बिहे बिजुला अहिले आज जस्तै समीक्षा जी ठाउँकने समीक्षा या चलनपट्टि चाहिँ कम ज्या भने समीक्षा या नाम विषय जिगु बाख ए ठु खनिका मे बिसन ठु खनिका ढाइटे चाहिँ ठमेसँग बिचाए हजुर अछि त जिगो मल्टा हो मिजो उपन्यास बिथना दिला ठिकै फिडब्याक चाहिँ गु कथा होइ चौडुले आज फिडब्याक ढ्याके वो चाहिँ बालक चाहिँ वे मगा मन्दिरसँग आजको विमोचन जीवले भिन्टुना ऱ्या धाइ मलाई आज चाहिँ आज समीक्षा यास चाहिँ नि भित्र चाहिँ फिडब्याक ठमेसँग सिया छ नि पास बिसँग बाला ढाइ ठै परिवार बिसँग बाहेला ढाइ नुगु नुगु विषय डुर्या धाइ जुल अन्त थमेसँग मम्सुबी मनोमान छौ समीक्षा याना ठे पिकाउ ठै किताब डुर्या छौ परिचय बिउस चाहिँ थमेसँग चाहिँ जुठे छ छिन छौ किताब विमोचनीय ढुङ्गा मनोदेशन याना कि बनी जुई अलि वो ढुङ्गा हाना छो फिडब्याक क्या नीति मेगो ज्या जोया माथे छौ कि मचले वो चाहिँ या माथे छ जिप्सा आठो कुनै जिगुठो चिको मल्टा चिबाक्न सको कुनै मंसिर 8 गते चाहिँ विमोचन जुग उठुकै लागि अन्तर्क्रिया छ न या र्या जिम चाहिँ खज्या छ वो चाहिँ याना वनमा आठो 1 वर्ष आठो ए प्रोग्राम ज्या मजला किताब न ढोक्स्या लय मंकी थमेसन लमोटे जी के चाहिँ ज्याजो चाहिँ ज्याजन मा हजुर थो ढुङ्गा न छिगु मे छु सफो त पिदनी उपति दुकी मटुले सफो पिदनी ढाइमट अब चयाला चोनु दु से आगोटी जी इन सात विष चाहिँ अझ नपिका चाहिँ नि उपन्यास चाहिँ चोइड्या छ उपन्यास त चाहिँ आज्न त नि आना पै उपन्यासलाई एकदम हटाएर न प्याउ ज्यापटि चाहिँ ठटै चित्त बुझे हुँदैन आफुटी चाहिँ थ साहित्यिकले मुन्डुनु कपटि चाहिँ बालाला मायामाला मेहनत चाहिँ यहाँ नाच्नु त नि हजुर त हटा पिका माओपति कारण चाहिँ छु खते नि वो हटा ढाइ मतलब जी चोयो हटा ज थय नुगु नापायो चोयो जुल्नी छ अहिले मनी हटा चाहिँ जो हजुर थमस्या चोइदी ढुङ्गा चाहिँ हाना उइ त छका बना दिया कि मतिया गुल्ली बन्यो बचा न जी कोही बना नि आ थौ नुगु च्याप्टर सूर्यला जी न्यो छुचो डक्कु बन्यो डक्कु बनादिन हाना नुगु च्याप्टर सूर्य मस सिरियलले वइ मकन्छ एजुनियाले डक्कु बन्यो अहिले हाना नुगु च्याप्टर सूर्य होला हजुर थमस्या चुइ ढुङ्गु थमस्या लिपा बनिबले गन हाना मिले मजु गन भिङ्गे मागो खने दुकी मडुले यो आज योको खनु नापा चाहिँ जुइ चया जन्ले चाहिँ जी बाजी भालके चोय खगा जिनो चाहिँ सघनी गरे बिचा तर जी आप बनासेबले अझ र जी योकै मिस्टेक खना छ आज जस्तै नगर्नु नापाला जिठो नेपाल भाषा मास्टर याउनु नि हो चोय जुल नि आ मास्टर याउनु नगर्नु सुरु जुख 3-4 महिना कुल त अलि वो ढुङ्गा जी सिकागे एठो नेपाल भाषा त मास्टर नेपाल भाषा रे डकुसाना भनि माउ खनिगा आठौं गने स्कुल नु वो चाहिँ एकदम बाला खनिगा बनि ब्लेट नि सिल थय कल्चर न सिया छ नि आ थय कल्चर सिकि द नाबा मा बबिसन छुया नाना जं ख छिस आठौं गने खलाइले मा बबिसन छु नेपाल भाषा छिटो ढल्ला ठुइमको अहिले नाबाटो छिटो चाहिँ अठियोकै जुका मा बिसन ढाइले जी ठुइमहरु छि चाहिँ स्कुले बनमा हामीले मा बिसन ढा विश्वासै मरु अहिले मठले मठुगा जी वास्तव मरुगा आज जस्तै आठौं गने मास्टर बन्ने चाहिँ डक्को ठ्या होले नि छ एठो झिठो नेपाल भाषा रेन एकदम बानी माटर रेन गुली तरको नि गुली इमु कल्चर दुकनी र्या छिया होला अहिले वो न डक्कु छिका चाहिँ फसल छने बालाई जुल हजुर अछि यो त अनुभव ब्या झोले चाहिँ त साहित्यकार पिस नेपाल भाषा बनि माथे ता के मता बनि मानि कम्पल्सरी बनमा साहित्यकार बि सोचको मको डक्कु सानो बनमा जस्तै मचा मस्तेस छेला सेकिला जिए जुल एले आठौं कनेले छेन खला होला कमे जिङ ल यो कोही कम जिङ ल हाना पटी सुरु जुया हो दनि आ जिगु फ्यामिली न आ चिचिर गबे मस्त नगन बु मस्ते त नेवा भाषा खला चाहिँ जुया हो दु आ चाहिँ चलन जिगु म्यापिन त चाहिँ अठिया मफ्टा होला आ वो पुस्ता नुगु पुस्ता चाहिँ ए चाहिँ जुया हो दुका चलन चाहिँ जुया हो दु नेपाल भाषा चाहिँ मर्याउन ढासन भान बियावया चौ दुठे जिरो तागा आज बायाउनीको इन जुइ ढुङ्गाला दक्ले लिपा सोक्मी भाजु मेजु पिन्दा छुधाया दिला कि जिको त्यहाँ चाहिँ गेट आछ जी ठौंकने चाहिँ नि जी नेपाल भाषा सेकेर मोबाइल एप्स नन्दु अहिले मोबाइल एप्स नन्दु जिसँग वन सिके ठौंकने नेपाल भाषा जो किताब सफुट न बनि
भाषा थई भाषा गे क थई तजिल जी गे क उन ठिके उली जी गेटा छिटा चाहिँ एको सुबाड सुबाडु छिन त्यस्त जुगु झोले न छितन ज्याजोले झाया दिला इ बिया दिला छितन एको सुबाडु सोकुमी भाजुमे जुबि छिक पिसाथौ नेना हेदिला साहित्यकार दिव्या बज्राचार्य जुया गुनुगस वेकया गुनुगस गथेताल पक्कैन सल्ला सुझा बिया दिधैगो भला साकाया चना हाकन मेगो वाले मे महने बहम व्यक्ति पिनिगो सजना छिक पिनिगो न्याने वेगो हेजुई मेगो वातकया नितै जितना बायावनिगो उजा बिया दिस थौ या त ब्या सुभा